मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सबेरे के अभी 8:30 बजत हे। हाय का तो राहुल हुआ, हाय बोलते हैं। ठीक है, तो सबेरे के अभी 8:30 बजत हे। सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज मोर टूर के मतलब गांव आज तीसरा रोज हे। ससुराल में मोर आज तीन रोज हो चुके हे आए, और बड़ा ही सुहाना मौसम हे। थोड़ा सा ठंडी लगथे यहाँ, और ज़्यादा नहीं है, बहुत अच्छा है। और बाकी सब अपन अपन काम बूता में मस्त हे। ये दे, ये रोवत हे। संगवारी हो, गौटनीन जी एती बर रोटी बनावत हे, मस्त भैंसा रोटी, है ना? ये दे, कौन सा रोटी? भैंसा रोटी। भैंसा रोटी। मस्त रोटी बना संगवारी हो सबेरे नाश्ता में। और मम्मी जी एती बर बड़ी बनात हे, छोटे छोटे वाला, सबेरे सबेरे मॉर्निंग में। ठीक है संगवारी हो, और बहुत सारा मया दे हो, दुलार दे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और बहुत सारा कमेंट भी आ रहिस संगवारी हो, आप मन यहाँ से देखत हो, ओकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद। और कमेंट अउ आ रहिस कुछ कुछ कि बोलत रहे हो कि संगवारी हो, भैया आप दीदी ला गौटनीन जी मत बोले करो कि, ठीक है। तो बात ऐसे ठीक कह रहे संगवारी, गौटनीन जी काबर बोलत हूँ, काबर कि संगवारी ये हरे जीवन संगनी, ठीक है मोर। तो मैं तो गौटिया नो हूँ, लेकिन देवी जी ला गौटनीन बोले में कोई ये नहीं है। तो सब झन अपन अपन कुछ कुछ वर्ड में बोलथे अपन अपन संगनी ला। तो मैं हा एला गौटनीन जी के नाम से बोलत हूँ घर में भी, और नाम ही महेश्वरी। तो नाम बहुत कम लेत हूँ मैं हा, गौटनीन जी के नाम से ज़्यादा जानत हूँ। पड़ोसी में हमर जितना भी मोर दोस्त यार हे, वो मन ह गौटनीन जी ही बोलथे ओला। तो गौटनीन जी ही मोला अच्छा लगथे तो बोलत हूँ, वैसे कुछ नहीं है। तो ठीक है संगवारी हो, गौटनीन जी एकरे सेती बोलत हूँ। ठीक है, सब झन जय जोहार कहत हे। और बाबू मन हो चुके तैयार। राहुल जय जोहार कहा संगवारी हो। राहुल बेटा स्कूल जाए बर तैयार। कौन से स्कूल जात हे? भालू राम देवांगन। भालू राम देवांगन शासकीय विश्वविद्यालय। ठीक है। और बाबू कर दोस्त हरे, है ना जी? का नाम है तोर? छत्रधारी। अउ आगे? छत्रधारी छवि रानी। ठीक। और दादू बेटा एक झन तैयार हो चुके हे। और ये मन सब दोस्त हरे, ठीक है, सब स्कूल जाए के तैयारी। तो ठीक है संगवारी हो, स्कूल जात हे। और बाबू बेटा ये दे, ठीक है। हाय नानू, नानू, हाय, हाय। क्या खा रही है? मुरकू खा रही हूँ, बोलना। शादी के बाद पहले ही, मतलब संगवारी हो, 2 साल के बाद, मतलब 1 से 1.5 साल बाद फिर से कैमरा में आए। कौन है? जल्दी आ, आ जा। हेलो, हेलो। रेणुका रानी। ठीक है, तो काबर की संगवारी हो? और ये हरे हमर ससुराल, तो सामने वाला घर रहिस हे उत्तम बेटा के घर, जस्ट सामने, वहाँ शादी में रहेन, ठीक है। और सब स्कूल जाए के तैयारी। ओके, बाय। बढ़िया बढ़िया स्कूल जाओ और बढ़िया बढ़िया पढ़ के आओ, ठीक है? ठीक है, आज के दिन के शुरुआत कुछ ऐसने टाइप के होइस हे, बहुत ही प्यारा के साथ। और ऐसने दया मया बनाए रहना, बहुत अच्छा लगथे आप मन के कमेंट और आप मन के आशीर्वाद है। संगवारी हो, यहाँ देखो हनुमान जी के आगमन हो चुके, बहुत सारा बेंदरा आहे वहाँ दे और खेदत हे वहाँ दे। ठीक है, ये सब बेंदरा वेंदरा खेदत हे संगवारी हो। तो अभी बेंदरा आहे बहुत सारा, जो फसल मन ला नुकसान करथे, एकर सेती ओला सब ला खेदे जावत हे। छीता हे और कुछ कुछ बाड़ी बखरी बो हे, काबर कि यहाँ तो 20% आदमी ह पूरा बाड़ी बखरी ही बोथे। और एती बर जीजी हे और दादू बेटा ह भी का बोलथे, बंदर खेदे बर गे हे। तो चलो हमू मन चलथन कहाँ, तो आज बारी देखथन। हाँ, तो चलो संगवारी हो, आज बारी बखरी देखथन हमर घर के सब्जी वब्जी का का लगे हे हमर घर के बारी में देवी जी के। ठीक है, ये दे का मखना, मखना के नार लो दे देवी जी। और ये लाल भाजी लगे हे पूरा, ठीक है। और अभी मखना लगा हे संगवारी हो, अभी छोटे से पौधा है, ठीक है। और कुछ मिर्ची भी लगा हे और वैसे लाइन से तो अभी पूरा नहीं होए हे। और वहाँ पे कोचई पत्ता के रखे, जो घर खाए बर रखे हे घर। और ये बिही पेड़, बिही संगवारी हो, मतलब जाम फरे हे कुछ कुछ छोटे छोटे, ओतेक ज़्यादा नहीं है। और बहुत ज़्यादा फरे, मतलब छोटे, पके नहीं है, गेदरा गए हे। जीजी जी टोरत हे। हाँ, वाह, ठीक है, ठीक है, ठीक है, एक ठोक मिल चुके हे। और गौंटनिन जी देख रहा है, देवी जी ने। वही ऊपर में एक ठन ऊपर के, वही जस्ट ऊपर में, ऊपर में, ऊपर में। हाँ, वही। ठीक है, जाम टोरी यार दिखा। ये देख, कुछ ऐसे टाइप के है, लेकिन काय हो गए हे मन, कुछ छोटे छोटे कीड़ा लग चुके हैं संगवारी हो जाम में। ठीक है संगवारी, और टमाटर के भी ये दे लगे लगे हे, एती पूरा टमाटर लगे हे। और ये वाला लाइन में पूरा जरी है, कुछ कुछ जरी आधा बेच चुके हैं उखाड़ के। और यहाँ पे पूरा लाल भाजी, ठीक बढ़िया, ठीक है। ये दे यहाँ से, ठीक है। अभी सही साठ मतलब लाल भाजी लगे हुए, यहाँ से वहाँ तक पूरा लाल भाजी। ठीक है संगवारी हो, तो चलो आगे चलथन, वो आगे का का है देखथन हमन, आगे में काय का है तेला। और बहुत ही प्यारा है, कहे जाए तो यही रोजी रोटी एकर मन के, यही में काम करथे, मतलब अउ कुछ नहीं, खेती किसानी हुई। और इमन का है, छोटे छोटे लगे थे मन गोभी, तो अभी गोभी के छोटे छोटे हे, एमन गोभी हरे संगवारी, अभी बहुत छोटे हे एकर पेड़ ह, अउ वही में साथ में मेथी डाल दे हे, है ना? ठीक। अब एती बर पूरा गोभी अउ मेथी के पूरा फसल हे, और जीजी मन ओती जात हे। तो चलो हमू मन देखथन। काला? देख देख के चले लगथे, ताकि भाजी पाला मन खुंदाए मत। ठीक है संगवारी, वैसे कुछ नहीं है। तो चलो हमू मन थोड़ा सा आगे जाथन। अभी फिलहाल गोभी लगे है, छोटे छोटे गोभी, गोभी तो अभी टाइम लगही। मेथी है और लाल भाजी है। ठीक है, है ना? हाँ, इसी वाले दिखा थे। का है? हाँ, गोभी मन ला बढ़िया। ये देख पूरा। यही मन में बेंदरा मन आथे, तो ये जो हरा हरा पत्ता छोटे छोटे ना संगवारी हो, ओला खा देथे। एकर सेती बेंदरा मन ला खेदे लगथे। ये पूरा चीता के बगीचा है, तो चीता खाए बर भी आथे। और मैं बेंदरा मन ला चीता नहीं खात होही कहत रहेंव, लेकिन खाथे। मैं खुद आज देखेंव अपन आँख से बेंदरा ल चीता खावत, है ना। और जीजी खेदत हे बेंदरा मन ला। बहुत बेंदरा है, बहुत, बहुत। करमत्ता भाजी के पूरा फसल है, ठीक है। अभी ये मौसम में नहीं खाए, तेकर सेती पूरा फूल आ चुकी हो में, है ना। ये का, एमे कुछ नहीं बोआ है? काहे नहीं बोआ करे? अभी कोड़ाए बस है शायद, है ना? अच्छा, बोआए रहिस हे? चौलाई भाजी बोआए रहिस हे, जो कि खन के बेच चुके हे। कैसे गौंटनिन जी? और ये लाल भाजी थोड़ा सा बचे हे, ये और कीरा खावत हे। सही बोलत हस ते। हमर टाइम कतना नुहरहा होके वो भाजी मन ह। ये तो परान नहीं बचाते ना हमन। त ये हरे चौलाई भाजी ये दी। यही बोआए रहिस हे वाला भाजी है संगवारी हो, ये वाला। ठीक है, एमे जो पूरा बिक चुके है, थोड़ा से बचे है अतकी कन। नहीं, वो ठीक है, अभी ये बहुत अच्छा। ये नवल गोल बोआ है, नवल गोल ये मन ह पूरा ये दे, है ना, लाइन से नवल गोल और गोभी है, है ना, दोनों है का? नवल गोल गोभी और मेथी पूरा। ठीक है, तो चलो, ऐसे टाइप के रिहिस संगवारी हो हमर ससुरार के बाड़ी हा। साग सब्जी मतलब सीजन सीजन देख देख के कुछ कुछ बोथे, मतलब सीजन के हिसाब से। अक्सर सबसे ज़्यादा भाजी ज़्यादा बोथे, काबर कि भाजी थोड़ा से जल्दी आ जाथे, तो घर भी ये करना रहथे, तेकर सेती भाजी के फसल ज़्यादा करे जाथे। और जेकर पास ज़्यादा जमीन है, ओमन ह रंग रंग के साग बोथे, मतलब कई प्रकार के। ठीक है। करेला देखा। और कुछ कुछ करेला है, ये दे। ठीक है, भाजी वाजी टोरा जाए ऐसे। बढ़िया। भाजी वाजी टोरत हे दोनों झन गौंटनिन जइसन। खूबसूरत से बारी के फसल कुछ ऐसे टाइप के रही संगवारी, बस इतना ही है और कुछ नहीं है। अभी तो भाजी पाला के फसल करे गे हे और कुछ कुछ अभी नहीं है। ठीक है संगवारी, तो चलो चलथन डहर। आहा दे, सब्बो झन नोनी मन वहाँ खेलत हे। ठीक है, बढ़िया। हाँ, पूरा मंडली एक, दो, तीन, चार, पाँच, अउ गौतमी जी सवारत हे सब झन ला। हाँ, नाम बताओ। खूबसूरत से लाडली हमर यहाँ के साली के, ठीक है। अउ ये ओकर सहेली हरे, का नाम है सहेली तोर? डाली। डाली। ओके, हाय कर ले तो डाली, हाय। अउ ये तो हाय। अउ वो तो हमर राहुलवा है, वो तो बिल्कुल हाय वाला है, ठीक है। अउ तोर का नाम है जी सगा? पुसु। पुसु? अउ बस। पुसु जल छत्री। ऐसे, यहू हमरे सगा ढिमरा। अउ तोर जी सगा? लिल्ली। हमरे सगा है, है नी? अउ ये तो हमर सगा है। अउ तोर नाम दादी? साहिल जल छत्री। साहिल ढिमरा। हमन पूरा ढिमरा परिवार हन संगवारी हो, ठीक है, ढिमरा ही मोहल्ला मन तो। अब फुल मजा लेवत खुश सब झन। बाय करा सब झन। हाँ, बाय। बाय। हाय कथे वो। हाय संगवारी, हाँ। ठीक, ठीक है संगवारी हो, सब मजा लेवत हे, एंजॉय करत हे वीडियो के, अउ आनंद भी लेत हे सब झन अपन अपन। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ल बस अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो आप मन से फिर से एक नया वीडियो में, जब तक के लिए बाय बाय। अउ गुड नाइट, काबर के भी थोड़ा देर बाद रात होने वाला है, तो फिर भी पहली गुड नाइट। कैसे? गुड नाइट है नी? हाँ। जब तक के लिए बाय बाय। मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में, तब तक के लिए बिल्कुल बाय बाय।